सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हम बहुत बड़ खबर आ रहा बा भोजपुरी इंडस्ट्री से। रउआ लोग देख सकत तनी कि बीते दिन एगो फिल्म के फर्स्ट लुक रिलीज हो गई बटे। जी हाँ, फर्स्ट लुक कौना फिल्म के रिलीज हुई बा रउआ लोग स्लाइड शो के माध्यम से चल रहा बटे। देख सकत तनी वो फिल्म हटे पवन सिंह के 2017 के आगामी फिल्म, जौन फिल्म के नाम हटे धड़कन। जी हाँ, धड़कन फिल्म के फर्स्ट लुक रिलीज हो गई बा, जौना में एगो नया अंदाज में दिखाई दे रहा बड़े पवन सिंह, जौना में खूब बढ़िया से साउथ के हीरो खानी कपड़ा पहिरावा ओढ़ावा, उनकर बाल के एक्शन स्टाइल हर चीज चेंज बटे, जौन की रुआ लोग के सामने नजर आ रहा बटे। पवन सिंह एगो बहुत ही खतरनाक लुक में नजर आई हैं, जौना फिल्म के नाम हटे धड़कन, यानी प्यार की धड़कन। जी हाँ, जौना में पवन सिंह के साथे हीरोइन के नया एंट्री भइल बटे, जौना हीरोइन के रुआ लोग के देख सकतनी कि उ हीरोइन के स्लाइड शो के माध्यम से हमने के बीच दिखा रहल बनी सन। उ हीरोइन नया एंट्री ले बड़ी फिल्म धड़कन में पवन सिंह के साथे। पवन सिंह के ई फिल्म जौन बाटे बहुत ही जबरदस्त तरीका से शूट भइल बटे, जौना फिल्म में रुआ लोग देख सकतनी नेहा श्री हीरोइन भी बाड़ी ए फिल्म में। अब आगे हमने के यह देखे के इंतजार रही कि कब ए फिल्म के ट्रेलर रिलीज होता। फर्स्ट लुक रुआ लोग देख सकतनी कितना जबरदस्त तरीका से पवन सिंह के ई फर्स्ट लुक रिलीज भइल बटे। तो हमारा आशा ना पूर्ण विश्वास बटे कि रुआ लोग के इंतजार होई अब ट्रेलर के, कैसे फिल्म के शूट भी कंप्लीट हो चुकल बटे। ऐसे अब इंतजार हमनी के करे के बटे ट्रेलर के, कब ट्रेलर रिलीज होता हमनी के रुआ लोग के सब कोई के इंतजार बना रही। तब तक रुआ लोग अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और बेल आइकन यानी घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई और अपना छपरा जिला भोजपुरी के जल्द से जल्द सब्सक्राइब करी। धन्यवाद।